ये जीजा हाँ साली। आई रही तो है ना बसोड़े रहे नची नची रहे। आज वो सही नची नची रहे तो तू तो नची नची रहे आए गच देना फान के हमारा एक के आरी कांधा पदम फान जा। आए पूछाऊ कहीं एगो नतिया हमार भसुरा बा न मंटुआ हाँ जान ल जीजा न कहेला ना कि अपना जीजा का रखले हिया तो काहे ना कहो कि हाँ रखले है। काहे के कह दी हमारा जीजा लेखा कौन जना होइबे ना करिहन जा। अरे बचपन में तो आके खेलावा नहीं हो अरे नेता पोटा नतिया न पोछनी हो। पियकड़ ह बुझा गइल पियकड़ हटे आजात नहीं ख थाऊ हमार छोटकी गोती नहीं है ना ओकरा पलंग पर जाके बतियावेला। हाँ, जान तलू छोड़ा जाए तो का करेला ना करला तू का करबू ई बतावा। के घूमे में तो घूम देखम न कहनी के जे सांझ के लिया चलो बीख लेखा घाम भइल बा तरवा आज पता नहीं ना। दोपहरिया में बड़ा मजा बाटे तन की देखा दोपहरिया के एगो आनंद एगो अलगे होला। देखा वो आता देखा कड़कड़ैया देखा तलू हऊ कितना मारा था कचा कच आंख मारा था। घर नैया ना कहली अरे वो कड़कड़ैया गिरनैया देखा सुनो ना का दोपहरिया में लेनी तोरा के कान से हे दोपहरे में हम कब कख मोरे जाइबो तू पगलाइल बड़ो। कहीं ऐसे दमा और बार बोला तलू वो साली हे दोपहरिया में घामा में कौन हमसे काम करे मुंह में तोड़ा लाइब कि गर्मी के दिन बाटे जरता मसीन छुपा के रखो जीजा। आहा हम्म। कनी का साली कोई नहीं के चलो तो के हम खिया दे कौन खीब खीरा हाँ हाँ चखीरा मोटका खाइबो की पता रखा पता ठीक बोला मोटका में बिया रहेला तो का करे को जीजो के तो पतरे न बा मोटका बा का तो कले हनी आ कनी जीजा के तो आखिर मान लो कि खीरा खाए के बा तो मोटका खाला चाहे पतरका खाला। हाँ तो ये सुना ना जीजा जी जीजा हो सुना ना बैठा ऐसे सूत के खाइबो की लोट के छीना रखा हो हेसी बनाओ हम सूत के खाइबो। अरे मान लो एगो खड़ा खड़ा खाए में एगो आनंद आवेला एगो अस्थिर आराम से बैठ के खाए में मजा आवेला। तो तू लागत हो खूब भातारा खियावत था खूब खाता लो है कहाँ ले भातरा खियावत रहन 3 बरिस हो गइल गोहला बहारा। जीजा के हाथे खा का दिखा था जीजा के हाथे खाई जीजा के कितना हाथे खाई अब का मार भइबे कइल चटइबे कइल कहाँ चटावला लालीपॉप अब लालीपॉप न चटावनी सियान कहनी हम आ कोई सरवा हाड़ी के जो दही बाटे ऊ कोई और खाइला आए लचुआ रहला का तब का तो अब का हम कहीं चला हो जीजा चलेगा घूमे फिरे चले घोरिया के ने तब घुमावे ले बा त लियावा कि कहीं बाहर में घुसावे त नहीं खाना लिया ई ना बो में घुसबू तो का दिक्कत था छीना हड़ा का हो चला चला आगा बैठा जी आवा कि मिले खातिन दिल बेकरार काहे होला कि प्यारे में लोगवा बीमार काहे होला। डढ़िया नोचबे का चल न हरिया नोची हे जब हम बने तो ध्यान किधर है जब तुम्हारा लवर इधर है किधरो नहीं का ध्यान हम बड़ा सोच में बाने का धरा हथवा हम कहीं कुछ और इधर में तू तो पाका तो हूँ वही में के बाबू आचारा के कोर अच्छा कोर हम जानी के ससुरा कहीं के गोलावा धराई कुछ कहत है का कुछ ना रे चल न तनी चल तनी हम पनिया गेल बनी मनवा मतलब देहिया पूरा गर्मी हो गेल बा तो तारा के हम एसी नजर आवता नहीं का है ना ये पूरा देहिया में टचिंग करबी तो ठंडा जेब हम तो हाँ चल तो के जुड़वाई सही न चल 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 घरे और ये गिरा रहती अब ले ये बड़ी वजन भाई जहाँ टूट जाई बतावा तब समझ देखा का ये जे बैठे के अच्छा ये जे बढ़िया बा गमछा बिछावा तनी आ गमछा पर सुत ढेर देरी मत कर तो हूँ अपन सर दे बिछाव का लकड़ी है थस जाई ना तू बैठले ना बड़ा साली हैं ट्रेन ले रुगिया हवा चिचिया लगल हो बिकुन हो तो कान बजता है हमार तहार वो नहीं ना बजो तो साली सुत कहाँ ले आवाज को साली ये साली
चलो कौन पागल रे ये क्या हो के ये क्या हो क्या हो साली क्या हो ए भैया क्या हो तेरे बुआ ना हो का खोल के कह दे बेटा आइलो तो ये जे बतियाए लगल है जा है पावा के बिचवा में हाथ का कर जा आ कोई देखी तो का सोची तोहरा के देखा देखा तू जिया गेले त ये जे गिरा रहो का हो चाचा यार ये क्या करता है तू रे बोल दे रे तेरे बुआ ना के आई रही घूमे बोल अब घूमे ना आई रहनी है हां सीधा अब डायरेक्ट कह मौसी का बात बरे का बात ना बा अब इनकरा के हम घरे अपना लिया जाए ऊ का है देखो इनकरा से हमार प्यार हो गइल बा का हम्म। अरे साला तोर मातारे नियर बिया मौसी रे के एकरा माइल के हम बूढ़ हो गेल बनी त मौसी त लगबू ना तो सही कहता प्यार करे त पगला गेल बोल तू का हां अरे हमसे प्यार करा के करा के तू तार ले का होई केहरो को त हिली ना आ हिरी तबे प्यार करबू ए, हां त का तार जा। चमा देख के झूलावा का करे के देबू तू ऐसे का? मोबाइल नंबर बा फोन कर दे आजा तू कइल ना करी हा चल तोरा माइक है हम आओ चल तोरा माइक है आवतन कौन डोंट का रे तुलसिया आवा नीचे ए तुलसिया अरे मौसी भुला गेल बड़े का तू ही ना लंगटे ना हाथ रहे बहावा में लगा के हमको लगा था कैसे रहो भैया दोनों भेड़वा आगी ना ले बा ना हम लेब ना कैसे किलो है रे तुलसी आय। कैसे है किलो के छोड़ो ना पसेरी है पसेरी 80 रुपया पसेरी 80 रुपया दे दे मौसी आइल बिया न मौसी का लेबी लेवे ना ना हैं तू ना लेवे पैसा माने नहीं हम तो ना ले का रे साला हैं? पैसा ना अच्छा तब कौन चे फिर समय जाइलो मेरी गलती तो जान खमाजल हऊ तारा लहंगा में लगाए परमिट ना दलानी में बमा जाना पलानी में कि जवन माजा बाटे जीजा जी हमार यार बाटे देखा ए करबे लखा लखा रे हरामिया करबे दोगला हगले बा मौसी ए जीजाऊ हगले बा मखले करी जा। बोले बा तू दम खमाजल हऊ ये करे जा ठीने रखा खुद याद दिलवा ये करे जा लाई खई बा चलो चले के चलो सारे चलो अरे छोड़ दे हो चल मौसी तू कहिया के अरे कर ले अरे हो बलिए खापाता जाओ ओ मैं दबा के मर जीबो खई बा चला होने हो चला आगा